ए पापा गेहुआ बुआइल की नाही, धान कटले के बादे नेरुआ फुकाइल की नाही। सुनले रही उत्तर ओर बोअल बाटे अगहनी, ऊ अभी ले कटाइल की नाही। आपन केतवा जोताइल की नाही, ए पापा गेहुआ बुआइल की नाही। भेजले रही पैसा भेटाइल की नाही, भेजले रही पैसा भेटाइल की नाही। ट्रैक्टर के जोताई दियाइल की नाही, ए पापा गेहुआ बुआइल की नाही। सुनले रही अब की वो खादी के बाटे मारा मारी। अपने खेते में डाई या यूरिया छिटाइल की नाही। जाने नी हम तो चले में होला परेशानी। आ खादी या बिया छीटे खाती केहू भेटाइल की नाही, ए पापा गेहुआ बोआइल की नाही, ए पापा गेहुआ बोआइल की नाही। आ बीचे में पानी चलाए में होला परेशानी, बीचे में मेढ़ी मराइल की नाही। आ खाए वाला धनवा कुटाइल की नाही, ए पापा गेहुआ बोआइल की नाही। परदेसी के फोन ई कविता आप लोगों के कैसन लगल? अगर अच्छा लगे तो शेयर करी, कमेंट करी और वीडियो को लाइक करी। हम गणेश गौड़ अपने पेज पे आप सबके बहुत बहुत स्वागत करतनी। जय हिंद, जय भारत।